ସବୁ ଆମର ଘରେ ମନା କାହିଁକି ଜନ୍ମ ହେବାର ଥିଲା ଏଇଟା ମୁଇଁ ବୁଝିପାରୁ ନାହିଁ। ଏବେ ଝିଅ ମାନଙ୍କୁ କିଛି କୁହ ତ କଣ ବୋଲି କହୁଛୁ? ଏଗୋ ତୁଇ ମା ହେଇଛୁ, ମା ପରା ଥା ଦେଖ ବେଶୀ ହେଉଛୁ, ମା ପୁଣି ବେଶୀ ହଉଛୁ, ଏ ପୁଣି କମ ହଉଛନ୍ତି। କୋଉଠି କାମ ବତାଅ, ମାନେ କୋଉଠି କାମ ପଚାର ତ କୁହ ଖାଲି। ଏ ଲୋକ ଗୋଟେ ହାଣ୍ଡି ପାଣି ଆଣି ବୋଲେ ପ୍ରଥମ ଶବ୍ଦ କଣ ବାହାରିବ? ବୋଲେ କିଛିଟା ତାକୁ ନାଇଁ ଗୋଟେ ବାଜା ବୋଲେ କିଛିଟା ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ କୁହ ବୋଲେ ହେବ କି ନାହିଁ। ତାପରେ ହଇଲ ପାଣି ତ ଆଣିଲୁ ନାହିଁ, ଟିକେ ହାଣ୍ଡି କୁଣ୍ଡି ହେଲେ ମାଝି ଦେଲ ବୋଲି କିସ বলবো তোর হাঁড়ি কুনি মাঝি দেবি মুই ডেক্সি পত্র মাজলা পরে দুসুছি তোর চাকরাণী ইয়ে বা মহারাণী মনে সেটা পে কোটি গলে 6 মাসরে ছাড়রি হেগরে আসুଛନ୍ତି এটা বেশি নাই 6 মাস বেশ লাস্টিং করবে কি লাড় বেশ দিন নথিব কে দিন গাড়িরে বসে বুলেবো কে দিন স্টপার লাগাই বুলবো এ পরে কাম দাম করবো কি নাই কাম দাম কিছু নাই করেছিল তো এটা মানে কেবে কিছু কাম নাই। এবং ମୁଁ ଦେଖୁଛି ଅନେକ ଝିଅମାନେ 5-6 ମାସ ବେଶ ଲାଷ୍ଟିଂ କରି ପଳେଇ ଆସୁଛନ୍ତି। ମତେ ଅଲଗା କରିବ କି ମୁଁ ପଳାଇବି ଦେଖ ସେଟା ପାଇଁ ଏକା ମା ମାନେ ପିଲା ପାଇଛନ୍ତି ଅଲଗା ହେଇକି ଯା ବୋଲି କରି କିଛି ନାହିଁ। ଆରେ ଆଗେ ତ ଫୋନ ନଥିଲା, ଏବେ ଫୋନ ଅଛି କି ନାହିଁ, ଚୋଟ କଲେ ମୁଟ କଲେ ଫୋନ ଯାଇକି ସପ୍ତାହ ଭିତରେ ଏ ମା ମତେ ବେଶୀ ଟର୍ଚର କରୁଛନ୍ତି ଗୋ। କି ଚେୟାର ଟର୍ଚର ଆମେ ଜାଣିଥିଲୁ ତେତଲି ଚେୟାର तेतली चेयर की चेयर मन जातलो एबे नुआ चेयर की चेयर टॉर्चर ये बुआ म टोकी के पुनी टॉर्चर कर ताके भी जाना टॉर्चर वाले की ये बा म टोकी के हेते पुनी टॉर्चर कलानी टॉर्चर पचारो कोन टॉर्चर करछथि बसे कहो केंती टॉर्चर करछथि लो ए मा सकाल उठु चा बना बोली कहउछथि गो मुई पुनी चा बनाइबी केबे 9टा पूर्व उठिछि गो मुई पुनी 7टा उठी चा बनाइबी मत जलखिया बना बोल रोटी कर बोल गो मुई के मोटा दड़ी कि गो मुई पुसी रोटी करबार भात रांध बोल पेज गोल बोल लुगा काचबा पे कहउछंती गो झाड़ू करी पुछ बोल मां मते बेसी टॉर्चर करछंती गो बेगी नहीं जा छी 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 शिकायत तो आगर मां मने किछि जानि नथिले किंतु बाजाइबा को जानि छिले कि नहीं आगर मां मन को कथा बड़ी जतकी लोग घर नहीं चंदी के दिन मार मार खाई करी तत ना सेटा मां होची घरर प्रथम टीचर प्रत्येक पुओ झियर प्रथम टीचर के बापा मां आ से होची बेस्ट टीचर माने 10,000 टा टीचर को गोटे बाट रखो आणि बापा मां को गोटे बाटे रखो एमानो जदि पृथ्वी रे सबटु बेस्ट टीचर जदि बापा मां तो सिखी पारला नाही ए मुला कांदा केबे किछि सिखी पारबो किछि सिखी पारबो नाही सिखी पारबो ता जीवन रे सिखी पारबो।